फोन मिलाइयो तन्नक, छोरी से बात करने को जी कर रहा मेरा। अच्छा, ले। भाभी जी, आपके घर से फोन आया है। माँ का फोन। हाँ माँ, राम राम। राम राम बेटी, राम राम। ठीक है तू? हाँ माँ, मैं अच्छी हूँ। ए, तेरी सास भी ठीक है? हाँ माँ, वो भी बहुत अच्छी हैं। बिल्कुल थारी तरह है माँ, मुझे बहुत प्यार करे है। और पता है माँ, मुझे कुछ काम भी नहीं करने देती। सारा काम या तो नौकर करे या फिर वो खुद करे। मुझे घर की रानी बना के रखा है। बेटी, अब तू ना काम मत करन दे कर, बड़ी बूढ़ी होगी, अब सारा काम तू कर ले कर। माँ, वो मुझे कुछ करने ना देती। और घर बार कैसा तेरा, तुझे पसंद तो आया है? माँ, घर तो बिल्कुल स्वर्ग जैसा है। पता है माँ, छोटे भाई जैसा मेरा देवर है और छोटी बहन जैसी देवरानी। माँ, और पिताजी जैसे ना मेरे ससुर हैं। सब लोग बहुत अच्छे हैं माँ, मुझे पलकों पे बिठा के रखते हैं, मुझे तो ज़मीं पे पाँव भी नहीं रखने देते। माँ, सब बहुत अच्छे हैं। भगवान ने हमारी सुन ली, तू सुखी है तो हमारे मन में भी शांति है। ले, अपने पिताजी से बात कर ले। हाँ, हेलो। नमस्ते पिताजी। नमस्ते लाली, जीती रह, तू ठीक है? हाँ पिताजी, मैं बहुत अच्छी हूँ। हमारे चौधरी साहब कैसे हैं? पिताजी बिल्कुल आपकी तरह हैं। पता है, मुझे बेटा बेटा कह के बुलाते हैं। अरे, वो राजू जिद कर रहा तेरे पास आने के लिए। पिताजी, वो यहाँ आके क्या करेगा? अब कुछ दिनों में मैं इन्हें लेके आ जाऊंगी ना, तुम परेशान मत होइयो पिताजी। अरे, वो रोज जिद कर रहा तेरे पास आने की, कह रहा दीदी की ससुराल देख के आऊंगा। पिताजी, मैं तो मना ही करूंगी, बाकी थारी मर्जी। ठीक है लाली, आवांगे हम दो चार दिन में। ठीक है पिताजी, आ जाइए। नमस्ते पिताजी। नमस्ते लाली। तेरे तै हजार बार कह दी, थोड़ा बहुत काम छोटी बहू से, सुमन से भी करा लिया कर, बहू को बिगाड़ा ना करते। वो काम करने आई है यहाँ पे, अपने बाप के से इतना माल लेके आई है, वो चाहवे तो अपने लिए अपने घर में 10 नौकर रख सकती है। तो फिर तू नौकर ही रख ले, तीन नौकर तैने भगा दिए। इस सुजाता ने क्या बिगाड़ा तेरा? इसकी जान की दुश्मन क्यों बनी बैठी तू? इसने म्हारी इज्जत का नाश कर दिया, भिखारण कहीं की। अरे, पूरी जायदाद की मालकन बनना चाहवे है, कंगली कहीं की। एक मेरी सुमन को देखो, इतना माल लेके आई, ये सोने की अंगूठी, ये हार, ये कान के, और हाँ, एकलौती अपने माँ बाप की बेटी है, वो यहाँ काम करेगी? चाहे अमीर बाप की बेटी हो, चाहे गरीब की, बहू तो बहू होया करे। जितना काम तू सुजाता से कराती ना, अगर उसका 10वाँ हिस्सा भी तू सुमन से करावे, तुझे जुर्म की पता चल जावे। तुम्हें बड़ा तरस आ रहा है, तुम्हारा क्या चक्कर है उस कलमुही से? चक्कर बता रही है, यो और कलंक लगा दे उस पे। तुझसे तो बात ही करनी बेकार है। हाँ, तो बात करना कौन चाहवे है? पूरी 1 तोले की अंगूठी थी, सुमन लाई थी। क्या हुआ माँ जी? क्या हुआ माँ जी की बच्ची? जो अंगूठी चुराई वो निकाल। माँ जी, मैं। क्या मैं मैं कर रही है बकरी की तरह? जो अंगूठी चुराई है वो बता, चोर माँ बाप की औलाद। माँ जी, आप मुझे डांटिए, मारिए, गाली दीजिए, कुछ भी करिए, पर मेरे माँ बाप को कुछ मत कहिए। वाह, क्या बात है, तेरा बाप कहीं का राजा महाराजा है क्या? कंगली कहीं की, ये चोर बेटी म्हारे घर में भेज दी चोरी करने को। निकाल अंगूठी, चोर खानदान से। माँ जी, मेरे खानदान पे मत जाइए। संतोष से जबान लड़ाती है। माँ! आ दिया इसका ही मारती। क्यों मारी तू इसे? मारूं ना तो क्या आरती उतारूं इस चोरनी की? के बात होगी, कुछ बतावेगी भी या यूं ही इन बालकों पे दांत बढ़ती रहेगी? मेरी 1 तोले की अंगूठी थी, वो इसने चुरा ली। तेरी कौन सी अंगूठी 1 तोले की? वो ही जो सुमन के बाप ने लगन पे दी थी, वो इसने चुरा के कहीं अपनी माँ के लिए छुपा दी। माँ, मैंने आपसे पहले ही कही थी, अपनी चीज को छुपा के रखा करो। इसका के भरोसा, कब के चीज चुरा ले, कंगली कहीं की। तू ज्यादा घणी चतुर मत बने, परसों देखण आई सुनार को सफाई के खातिर। इस बेचारी पे जुल्म ठा के ज्यादा शेरनी बन रही है। शेरनी बन नहीं रही, शेरनी हूँ, और इसकी तो मैं खाल उतारूंगी। हाँ, तेरे पे तो खाल तारने वाला कोई बना ही ना आज तक। अच्छा? माँ, बहुत गलत कर रही है तू। इसके इसके भोलेपन का इतना फायदा उठा रही है। ओ, तू आ गया इसका हिमायती। अपने कमरे में जा और इस डाइन को भी यहाँ से लेके जा। हम झट तै चले जावांगे तेरी आंखों आगे तै, ठीक है ना? ठीक है, चलो तुम अंदर। ये क्या कर रहे हैं आप? हमें अभी चलना, तू भी तैयार हो ले। पर मेरी बात तो सुनो। अरे तेरी बात सुन राखी है 20 बार, अब तू मेरी भी सुन ले। यू घर म्हारे रहण लायक नहीं है। देखो, वो हमारी माँ है, हमें डांटेंगी भी और हमें मारेंगी भी। वा माँ है जो चोरी के झूठे सच्चे इल्जाम लगावे, मारे पीटे तुझे। तू तैयार हो ले, हमें चलना अभी। आप अभी बहुत गुस्से में हैं। एक बार आप ठंडे दिमाग से सोचिए। हम उन्हें छोड़ के नहीं जा सकते। वो हमारे माता पिता हैं, हमारे बुजुर्ग हैं। हमें उनकी देखभाल करनी पड़ेगी। कर तो रही तू देखभाल, क्या मिल रहा तुझे? थप्पड़, झूठे सच्चे इल्जाम। तू लिकड़ ले यहाँ तै, ना माँ तेरे में किसे दिन जीते जी में आग लगा देगी। वो भी देखा जाएगा, पर आप मेरे कहने से रुक जाइए। क्या मैं तुझे ब्याह करके इस मारी इस घर में लेके आया हूँ कि तुझे यहाँ पिटवाऊं? मेरे पे सहन नहीं होता, ना मेरे पे देखा जाता। अच्छा ठीक है, मैं आपकी बात मानने के लिए तैयार हूँ, लेकिन हम रात को नहीं जाएंगे, हम कल सुबह जाएंगे। तू तो नू सोच लेगी ना तड़की गुस्सा शांत हो जावेगा, पर तड़की चलना पड़ेगा। भगवान ने तू किस मिट्टी की बनाई सुजाता? तेरे अंदर इतनी सहन शक्ति, तू सच में देवी है, देवी। I love you Sujata. I love you too. अब कद को जा रहे हो वहाँ? चला तो जाऊं, पर डर सा लग रहा। डर काहे का? इतने बड़े घर में मेरी हिम्मत ना पड़ रही पाँव धरने की। ऐसा क्यों कह रहे हो तुम? वे देवता समान आदमी है। देखा ना, हमारी छोरी उनकी कितनी तारीफ कर रही है। अरे वो घर उनका ना, हमारी छोरी का। डरो मत, बेधड़क होके जाओ। अरे जाऊंगा तो सही, लेके क्या जाऊंगा? पिताजी, मुझे लेके चलियो। तुझे तो ले जाऊंगा, हमारी बेटी का घर है, फिर भी कुछ ले जाना पड़ेगा। रस्ते में मार्केट पड़े, मिठाई ले जाइयो, फल ले जाइयो। अरे तू एक आध ढोर बिकवावेगी। कोई बात ना, अपने बच्चों की खुशी के लिए सब काम करने पड़े हैं। बिक जान दे, एक आधा ढोर बिक जावेगा तो। तम क्यों घबरा रहे हो? तम ठाट से जाइयो। अरे वहाँ मिलाई सिलाई भी तो करनी पड़ेगी। मिलाई करियो तम, कम से कम 10-10 रुपए की मिलाई करियो। कदी वहाँ बेइज्जती करवाओ, वे बड़े आदमी हैं। हाँ, करनी तो पड़ेगी, सुजाता की इज्जत का सवाल है। सच, अब मिलकर जिएंगे अच्छी जिंदगी को। अब तक तो कीड़ों मकोड़ों की ढाल जी रहे। मेरी बात मानोगे तो ऐसी जिंदगी जियोगे, और मेरी बात ना मानोगे ना तो जिंदगी नरक बन जाएगी, नरक, उन दोनों की तरह। ना, मुझे ना जीना उन दोनों की तरह, मुझे तो राजा बन के जीना, राजा बन के। बता, तेरी कौन सी बात माननी है? सारी बात माननी पड़ेगी मेरी। सारी बात मानूंगा। देखो, मैं अपने घर तै कितना माल लाई हूँ। बहुत माल लाई मेरी रानी, बहुत माल लाई। यो सारा माल बढ़ जाएगा और तुम्हें मिलेगा ठेंगा। ऐसा ना हो सकता। ऐसा ही होगा, नहीं तो। नहीं तो के? इन बुड्ढे बुढ़िया से कह दो हमें अलग होना है और हमारे हिस्से की जायदाद हमें दे दो। यह कौन सी बड़ी बात है, अभी कह देता हूँ। ना, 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 अभी ना, सवेरे कहियो। ठीक है। अभी तो। पिताजी, पिताजी नमस्ते। नमस्ते बेटा। ये झाड़ू पोछा? पिताजी, वो मेरी सास और देवरानी मुझे कुछ काम ना करने देती ना, तो मन्ने भी या जिद कर ली कि सारा काम मैं करूंगी और तम दोनों आराम कर लो। कोई बात ना बेटा। आइए ना पिताजी, अंदर चलिए। पिताजी, अंदर चलिए। राजू, चल। अरे, कौन हो तुम? अरे, कौन है ये गाड़ी को गंदे कर रहे हैं, गंदे हाथ लगा के? तुझे पता है कितनी महंगी गाड़ी है? आया कहीं का, परे को मर, भिखारी कहीं का। माँ जी, ये मेरे पिताजी और ये मेरा भाई राजू है। अच्छा, ये भिखारी भी यहीं आ गया? ठग कहीं का, बहुत बड़ा जालसाज है तू। हमारी जायदाद हड़पने के लिए ये चोरनी बेटी हमारे गले बांध दी। माँ जी, ये मेरे पिताजी हैं, मैं आपके आगे हाथ जोड़ती हूँ, प्लीज इन्हें कुछ मत कहिए माँ जी। इनकी गांव में बहुत इज्जत है। इज्जत थारै होती होगी, म्हारे यहाँ तो कुत्ते जितनी भी इज्जत ना होती। माँ जी, बस, बस माँ जी, बस। माँ जी। मत रो बेटी। माँ जी। मत रो। मत रो मेरे बच्चे। गलती हमसे हुई है। हमें इस घर में नहीं आना चाहिए था। इस घर को देखने की हमारी हैसियत नहीं है। गलती हमसे हुई है। तेरी शादी करने से पहले इस घर को एक बार देख तो लेते कि हम किस घर में अपनी बेटी की शादी कर रहे हैं। चल बेटा राजू। पर पिताजी, दीदी। बेटा, दीदी का नसीब तो मैंने फोड़ दिया। इसका कसूरवार मैं हूँ बेटा। इसे भी लेके जा, के पता जहर मिला के लाए हो। नहीं माँ जी, नहीं। कोई कहीं।